प्रदेश के मुखिया भूपेश बघेल राइस मिलर के कस्टम मिलिंग बर मिलइया प्रोत्साहन राशि ल बढ़ाइस तीन गुना। कस्टम मिलिंग के प्रोत्साहन राशि 40 ले बढ़ा के करिस 120 रुपया। प्रदेश म होवइया निकाय चुनाव बर राजनीतिक दल मन म उठापटक मचे हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कांग्रेस के चुनाव समिति के फैसला ल दरकिनार करत हुए बैकुंठपुर जिला प्रभारी बने ले करिस इनकार। भाजपा सांसद अरुण साव अउ संतोष पांडे धान खरीदी ल लेके प्रदेश सरकार ऊपर आक्रामक होवत कहिस, किसान मन के बारिश म भीगे पूरा धान नइ खरीदही त किसान मन के संग प्रदेश सरकार के खिलाफ सड़क म उतरही भाजपा। भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन रायपुर नगर निगम मुख्यालय के करिन घेराव। मच्छर मन के बाढ़त संख्या ले युवा मोर्चा के नेता मन करिन विरोध प्रदर्शन। तात्यापारा इलाका ले होत रैली निगम मुख्यालय पहुंचिस, जिहां पहिली ले पुलिस कर रखे रहिस बैरिकेडिंग। दंतेवाड़ा म 5-5 लाख रुपया के इनामी नक्सल दंपत्ति लोन वर्राटू अभियान के तहत करिन समर्पण। नक्सली दंपत्ति पुलिस के आगू समर्पण कर मुख्यधारा म लहुटिन। आजादी के बाद अब जाके नारायणपुर के अबूझमाड़ लोगन ल मिलिस इंटरनेट के सुविधा। नक्सल मोर्चा म तैनात जवान मन ले परिजन के होवत हे बातचीत। ऑप्टिकल फाइबर ले जुड़े के बाद बदलत हे अबूझमाड़ के तस्वीर। जगदलपुर जिला म पैरावट म आगी लगे ले तीन लइका बुरा तरह ले झुलस गइन, जेमा एक लइका के मौका म ही होइस मौत। दू घायल मन ल इलाज बर डिमरापाल मेडिकल कॉलेज भेजे गए हे। भानपुरी थाना क्षेत्र के हे मामला। जांजगीर म 16 बछर के छात्रा के दुष्कर्मी सूरज चंद्रा ल विशेष कोर्ट ह 20 बछर के कैद के सजा के संग 5000 रुपया के अर्थदंड भी लगाइस। अपन मालिक के भांची ले शादी के झांसा देके करे रहिस दुष्कर्म। मुख्यमंत्री 3 दिसंबर अंतर्राष्ट्रीय दिव्यांग दिवस के अवसर म दिव्यांगजन मन ल सुखद भविष्य के शुभकामना देत लोगन ले दिव्यांग भाई बहिनी मन ल आगू बढ़ाए बर सकारात्मक वातावरण बनाए के करिस अपील। कहिस, दिव्यांग दिवस के उद्देश्य दिव्यांग मन बर समाज म समानता के वातावरण निर्मित करे के संग तरक्की अउ विकास के रद्दा सुनिश्चित करना हे।